अरे तांकी मां खेर काहे परेशान लगो पियो ही यार वलण न पूछ यार वलण मार का पोए केस के सुपु गाड़ी बंद लगी पई निकरे पे सिंध में केस कोने का पानारे से सेठ जो सोफो ना है पुरानो उनके भनी उन मा काठियो कडी उन मा नाश्तो तैयार के तुम्हें अरे निभागा चंट्राई हो छा कई रईस जो नौ सोफो तबाह करे छई अरे हाने रईस के केड़ो मूडी तुस केड़ो जवाब दी तुस बुझा न रेडी त तू कंदो ही न नाश्तो तैयार कर मुंह पाण दी जान ठीक है दी खबर थई वरी केड़ी खबर है तुझी ड्यूटी अन्या सख्त थियण वाली थई वो वरी की है तो के खबर ना बाबा इलेक्शन की तैयारी लगी पई आ पाण वालो रईस वरी एमपी जी सीट ते बीठो आ निभागो तो के खबर है जदे हूं इलेक्शन विड़ंदो आ ते हिते मेहमान केतरा ईंदा आहिनि हाणे उन्हनि जो रद्द पचा तोखे करणो पवंदो बच्चा हाँ चइबो त अज़ाबन मुझे मथा मौत अचणो आहे इन खां अॻु में का मुसीबत अचे मां मोकल करे ॻोठ थो वञा इंशाअल्लाह ताला इलेक्शन वारे ॾींहुं ईंदुमि मां हलायां थो पंहिंजी मोकिलाणी अथई अरे निभागा तूं जे वे पोइ सॼो कमु मुंहिंजी ॻीची में थी वेंदो बाक़ी छा मूंखे किथे लोड़णो आहे पाण लोड़जा पाण लोड़जा सम्झे न नाही तूं निभागा इन खां सुठो हो मां के ॿिए खे नौकर रखणा आहियां वो वेठो आहे नाली शहर में तुंहिंजो मुंहुं ईअं न आहे माण्हू जूस पी ठका कढंदो पंहिंजो मुंहुं ॾिसोसि निभागे जो जहिड़ी दांगी मली पवंदी मुंहुं ते डॉक्टर ने वियो डॉक्टर जी डॉक्टर मूंखे ॾाठ में कीड़ो आहे डॉक्टर ने सॼो चेक कयो चई पुट कीड़ो अथई पर जॻह सही नथो ॿुधाए पाण वारे कीड़े जी की ख़बर अथसि हे बाबा वॾो शास्त्र माण्हू आहे सियाणो माण्हू आहे ऐं ही कीड़नि सां खेॾंदो आहे निभागो खेल बाबा काॾे वे न रेस आहे चाहे इलेक्शन खटी थई वरी अलाए घर में लिखी ओ रेस सही असांजो खटे वियो खेरनि सां 12 दफ़ो इलेक्शन खटी अथसि रुगो दांथली हा इहे इलेक्शन कीअं खटींदो रेस हा सलाम रेस मुबारकू पहिरों दफ़ो ज़िंदगी में भाकर पातो अथई रेस इलेक्शन में खटिया हुया इनमें तुझो वॾो हथ बस रेस जेका मूंखां पुगी हराम पाई कयमि पर कामयाब वियासीं हा पर रेस इलेक्शन त ज़ोरीअ खटी अथऊं पर हाणे काबीना बि ठाहियूं न पंहिंजी काबीना ठाहिण असांजो कमकार है तूं ॾिसंदो वञ त मां छा थो कयां हा रेस इलेक्शन खटण दिया लख मुबारक वनी खैर मुबारकूं सराय खावन खान खैर मुबारकूं सच पुछी रस मैं को तेरी इलेक्शन खटण दी ॾाढी खुशी थी है एतरी खुशी पी जमन ते भी कोन थी होसस तू चुप कर कमदार रही चुप कर बस सराय खावन खान खुशी हमेशा पांजर के थी आहे हाणे को कम हो जाई त बिना खुद के हलियो अचे रस कम कार वाला कोना रस कड़ा तो मैं तू अंदाजा जोड़ा गिंदे सी बाकी हिकड़ा हार थे इजाजत होए तार तो करा हा कर रस मेरे छोकरे को सरकारी नौकरी गिंदियो हाँ कमदार तू थोड़ो चुप रहो त सराय खावंद खान जी गाल बुधो सराय खावंद खान तुझो पुत्र भला केड़ो कम थो जाने कम रस सजा कम करेंदा है हर हलावे काछा चावे पानी वावे सजा घर दा कम भी करवेंदा है रस बस तू मेरे पुत्र को नौकरी खिंदे बस भला तुआरो पुत्र घणा दर्जा पढ़ियल है उनके रद्द बचा अचे तो रस
रद्द पचा ये रन्ना वाला कम मेरे पुट को गिंदे सी मेरा पुट शपील जवाने मर्दा वाला कम गिंदे से हाँ हाँ रे सर हाँ रन्ना वाला कम कौन करे सी हाँ भला उनके अस्पताल में नौकरी वठाए जा रेस तेरे बच्चे जीवन अस्पताल की नौकरी ॾाढी भली है हाँ हाँ बाकी हिकड़ी ॻाल्हि है रेस अस्पताल विच नर्सा हुसन मेरा पुट देखे सी नर्सा को सॼा ॾींहं हूंदे पिछू हुते थी लूर लूर करेंदा सची ॻाल्हि आहे ख़ैर मेरा पुट मैं ते गया है छित आशिकई भला रे भाग खावत खान तू जा माना अस्पताल में नौकरी कोन कंदो पोइ कहिड़ी नौकरी वठाई हुअसि रे सर वो तारे हिनखे म्यूनिसिपैलिटी में नौकरी वठाए जा वाह रेस रेस मेरे पुट को भंगिया वाली नौकरी गिंदे सी मेरा पुट वे भंगी कोनी इज्जत वाली नौकरी गिंदे से रेस मेरा अर्ज अघा उनको डीसी लगवा उनको एसी लगवा मुख्तियार कार लगवा से इज्जत वाली नौकरी गिंदे से हाँ रे सर मां तो चवा खावत खान पाजो माण्हू आहे तमाम प्यारो माण्हू आहे हिनखे का पुलिस में नौकरी वठी ॾे छोकिरे खे हा हाँ कम तारी ॻाल्हि सही आहे तुंहिंजे पुट खे था पुलिस में भर्ती कराई मेरे से ना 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 तोबा मेरी तोबा मेरे पुट दा दुश्मन ही क्या पुलिस विच नौकरी खिंदे सी पिछे वने धाड़ेला दे मुकाबले विच लग वने सो ता गोली पिछे एड़ा पुट में को तू देंदे सी अरे बाबा तू खुश नसीब है ना तुझो पुट शहीद थी दो वाह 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 बड़ी इज्जत पे करे दे सराई खावत कान जे अहिड़ो पुट अथई त पोइ वञी बंजू ढोराईसि रेस खबरदार मेरा पुट ओडा दा गडो कोनी जो बज उठो हैस आवी रेस मैं कण आवी कलामुला सजे गोठ दे कुत्ते बचे ताई आवी वोट खिलण में को हां अरे खावत खाने ये खावत खाने पे सॼे ॻोठ पंहिंजी तव्हांखे इलेक्शन में वोट ॾिना पर मूं पाण सिर्फ़ु 10 वोट तव्हांखे इज़ाफ़ी